अहलल जाओ ऐसा लखन ही था मतलब हमारे शुक्र नहीं था कोड़ी हेला पहनते पिल्ला पाउठा हो ये पाए तो सदा बिल्ला समाना रे बरसाइला हां हां जे कोन कहली सुमिलानी गाली कला मो गाली करी जे तो आशीर्वाद देली आशीर्वाद कला हां हां होय के सांदे हां हां आमा तांको देखिछ की कहली जे हां अंबर नाम देवा अछि गोछाई गलानी आंबर तांको नहीं है आउ मो कांता ये कांथना वाडवा कांथा नहीं की बड़ा नहीं मो स्वामी ओहो ये लोकनाथ स्वामी कथा बता सुनो लोकनाथ स्वामी कथा नहीं है हां मो पति जे ये गंथा पटु कोन घटिए खोली खोली कह गंथा पति नहीं है आउ मुगुडु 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 जड़ा इनकी भाषा कोई पहले तमिल में तेलुगु रे से बोल रहे क्या बोल रहे अरे वो कपिला मते गाली गला हैं सुनी गाली गला करथियो का जे राम बुझी पाले टिके खोली करी ओडिया कह बोली कहि दो जिराले हां हेला के सांदे हां हां हेला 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 आरु बोलले मुंडरा गाली करी होइंदे हां जे हां ये खोली दी कह कोन बोली कहि दो छि हां के तो गाड़ी मारी करटी अच्छा माटी पर करटी हां हां उच्च खाइबा ना ताला गछरो আছে মোটাটা হাঁটা পরি हां কাটা তুলা পরি নাকটা চুল পরি জীবনটা সবল করি হাই সাথে इतना लंबा ये मरना सेवा बनावे जा अरे बुर कपिला मते भी और भक्ति करतु रे ए काडी एग्या अरे कौन काडू जीवो नहीं नहीं बेकार से जीव देखे कंप्यूटर रे छिड़ी पळे रखू ए कांडा रखी दा दंडना चोळू काडू जे से भी करची कहू चखिए साथे हां हां खाली पूरे की छौची कोंडा मद बतले है मत पूछी अच्छा तू जेमिति कहलू ठीक समुद्र पवन थुआ लोकटी एडी बसे जो बदिर भी हैला आ कोडे गला मत पिया भी पैसा मागिला हां हूं देलेनी हमरे बाजा वाला ताको 50 टका देगी से बंधाड़ पर धरी गई पता हां होई के साथे हां हां मु तो ताको पैसा देलिनी हां आके किति ले देले हम मागिला 50 टका 5 वर्ष काम करले भी सुझी पारिबनी हाउ जे देखे जसे से बंधौड़ा आड़े कोन बैठक सुइतो को कोन मारे पड़थिबो जड़ी खुजी खुजी जा होई के साथे हां मो गले कने चिन्नी पारिबी क्या हला तो समय तो दिन पारू नहीं बोले तू बाहर कर दिन है 12 वर्ष चार चारटा पिला के बेले देखिने के चिन्हिनी बोले 12 वर्ष वाला बाहर लो चार चार पिला के पहले किनु नहीं लेन के निहलावा ये होई गेला हो गला अच्छा हल जे हां ले तो के पहले किनु गोटे दिन देखि गोटे साथे दिन देखिछु हां ओ दुंदा ओजे से नाड़िया पड़े दिना देखिछु हां देखिछु जा टिके भी खड़ा बना रखि देबो रखिछि रखिछु जा खुद खुद जा चली जाउछि हां चिन्हि न पारेलो नानी का तौर पावरा जाए न पारेलो नानी पटेल पावरा जाए कपड़ा कोना रे यार फरे फरे कपड़ा कोना रे यार फरे फरे आरो पछिली अनाई चिन्हि न पारेलो नानी पटेल पावरा जाए से देखिले मत से डरो जीव से देखिले मत से डरो यात्रा के में भेट नहीं चिन्हि न पारेलो नानी पटेल पावरा जाए भई त गले गले कोता इन कौन कहलू धियर भइता तमे बुझियो भूले छांदे कौन नहीं नहीं तम कुले सिंह होजबा
তুমি বুঝি পারলানি কই দউছ বলে দিয়ের হইতা বলি কোন কইলি সেମିତି নাই হে সাথে ଆଉ ଦିଅର ଆଉ ହଇତା ଦୁଇ ଜଣ ଦିଅର ଆଉ କେତେ ଦି ଜଣ ପଛେ ଚିନି ଲାଗି ଲାଗି ହଁ ହଉ ଦିଅର ହଇତା ଗଲେ କଲିକତା ଆଣିଥିଲେ ମଥା ମଣି ଚିନି ହପାରେଲୋ ନାନୀ ପତି ରୂପ ଗୁଣ ଜାଣି के साथे तम बुद्धि भल नहीं तम बटा खराब लगा ମୁଁ କଣ ଖରାପ କହିଲି नहीं नहीं हाँ, हाँ। तमे कहला सियार जा हाँ। तू गली कहीं चिन्नी पारबी तो ବୁଝିପାରିଲେ नहीं ସେଇ କୁଆଡେ ବି ଗଲୁ କହନ୍ତି ମୁଁ ସିଆଡେ ଗଲି ସେଠି ବୁଲିକି ପଳେଇ ଦେଖେ ସେ ମଧୁଆ ଲୋକ ତତେ ସିନା ଇଆଡେ ପଠେଇଲି ସେ କାଳେ ଏକାଂଶରେ କୋଉଠି ହେଲି ଗଡି ପଡିଥିବ ଯାଉ ଧର ଯା ଖୋଜିକି ଯା ଯିବି ହଁ मन जेबे लागे निया श्रावण लिभेई पारेना मन जेबे लागे निया श्रावण लिभेई पारेना घरे निया विभनाती मे घरे निया विभनाती मोरा खोजे निमाया सितारा टूटा आने दे बेला के निया श्रावण लिभेई पारेना आने दे बेला के निया श्रावण लिभेई पारेना अनेक सामाया सेई कदारची धन पाइसी अनेक सामाया सेई कदारची धन पाइसी प्यारोची जाए मुनि मानी जाए प्यारोची जाए मुनि मानी जाए मन करे मनी राजमान माने जे बेला के निया श्रावण लिभेई पारेना माने जे बेला के निया श्रावण लिभेई पारेना अनेक सामाया सेई कदारची धन पाइसी अहला जा आगे की है
এটা এইটা দেখে দেখে এটা মো ধইতা বলি ধইলি এটা বাইয়াটা হে তমাটা হেতিব মোরটা হইছিল দেখো না বাইয়াটা এটা অন্ডর প্লেটা মোর কোন অন্ডর এই যে আরে ভাই ये भैया तू भैया तू भैया तू भैया तू माँ भैया अरे वो कबिला मुंह कोई ली रे बापा भैया अरे तो भाई की ना कहूची सो भैया ए ମୁଁ ବାୟା ନାଇଁ ରେ ପୁଅ କଣ ଆୟା ମାୟା ମାୟା ମାଂସ ଭାତ ଖାଇବା ଉଞ୍ଚା ପିଣ୍ଡା ଦେଖି ଶୋଇବା କାମ ପଡିଲେ ଭାଇ हो तो काम भैया की रे କାମ ବାୟା যে হ্যাঁ এটা ভাইয়া নাই দেখে ভালোই দেখে বাইয়াটা বাইয়াটা নাই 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 ভালোটা ভালোটা দেখে দি কাই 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 আর বাଳ দেখুছি মোর কে দেখে কেতু কই ডাল কে সাথে हां हां কাই শুনবি তো নে নে বাଳ কেরে সই এটা মোটা কাহে এটা তোর টাকা তো কেমনি জানি দেখো না তা বাଳ রে একটা বাড়া কর এ দেখো বাଳ ବାଳ ମୋ ଧାପଣ ବାଳ ମୋ ଜୀବନ ବାଳ ମୋ ସୁଖ ଶାନ୍ତି ବାଳ ମୋ ସପନ ଦେବୀ ତୁ ତ କହନାର ବୁଲି କରୁଛି ମୋ ବାଳ ବେପାର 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 ভাই এছে আর এদিকে আর এদিকে নাই নাই তখন লাজ শরম লাগুনি সেই যা সরড়া গারে চার চারটা পিলা থই দেই গেলছো ততে টিকে লাজ লাগুনি এই এতে রাতিরে কিয়ে ডাকেছি গো নবাচকে এতে রাতিরে কিয়ে ডাকেছি গো নবাচকে গছরে পাতিরে দেন গছরে পাতিরে দেন এই কবিলা ইয়ার পড়া হচ্ছে কবাট খুলুনি হ্যাঁ হেলছে দেখে এই মদ বিক্রি হলা হলা হচ্ছে হই কে শান্তে কালিটু পিলা যাও খালি খাইবে খাইবে কইজন্তি হে হ্যাঁ। মা কো বাড়ি পড়া কো চার দিন হলা খুঁজুছি রে হ্যাঁ। কালি হেলে भी পাইলেনি আরে কই মূর্খ পিলা সে পিল্লা সব কহ কইলে কালি খাইও দেনি বলি এ পিল্লা মোর নাই গোটে নাই হে শান্তে চার চারটা চারটা হ্যাঁ পিল্লা মোর নাই পিল্লা তোর নাই কার রে বড় পিল্লাটা হচ্ছে পেট ওয়ালার এবার হলে দুজি হ্যাঁ হ্যাঁ হও তার তলার ঝিটা হচ্ছে ঝুঙ্গা ওয়ালার এই তো বলে গোরা গোরা দুজি আঙ্কল দে বলছি তার তলার পুটা হচ্ছে বেজা ওয়ালার মুন্ড পত্রিকা চিনা জানলা হলে নাই ভিতরে তলে তিনটা হয়ে গেল আগোটে ଆଉ ଯୋଉ ସବା ସାନ ଝିଅଟେ ନାଇଁ ଆଜ୍ଞା ঝিওটা 3 ମାସ ହେଇଛି হ্যাঁ ଆମ କେଶବ ମାଷ୍ଟର এই কবিলা মতে তাহলে মোর ঝিও কে নাই କାହାକୁ ଛାଡି ନା ଗୋଟେ ମାଇଲ ভাইবে বলে কিছু জানবে নাই ମାଇବ ବୋଲେ ମୋ ଜୀବନ ଆଜ୍ଞା বলো ডেলি বরং যাଉଛି লক্ষী হাই হেলছে দেখে দেখে আনি ছাড়া তো ছাড়া ছাড়া হই কে শান্তে তাকো বেশি নিশাই যাইছি হ্যাঁ তাকো কেন ছড়ি মুলো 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 কাই কে ঠাই খন্ডিয়া মাটিয়া হই কি বসিছি রে ये मारना माफिया मारो तो बोलता है ये मारना माफिया বড় খাইবো মাড় রাখিব তো পাটা দলি দলে মারলে বড় খাইবো মাড় রাখিব তো পাটা आइए नमस्कार आइए पूरा क्लियर पूरा क्लियर ये तो निकल पूरा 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 कहते उल्लू को आ गया কবিলা লোক নাই লোক লোক মানে বচ্চন্তি ଭଲ ଅଛି ଆଜ୍ଞା ହଁ ଭଲ ଅଛି କେତେ ଆରେ ଅରୁଣ ଭାଇ
হরি ভগবান নারায়ণ হরে কৃষ্ণ से भाजो भाजो ठीक बोलो रे मूर्ख पिला हाउ पूरा क्लियर हला पूरा क्लियर देखि तो बच्चा कानी गेसी देखे गांधी रहे सेडु कोन खाउ रे तू मूर्ख पिला पछकाने देखो एटा समस्तकर अछि देख हमर पिकअप गाड़ी तू आसिलु ना हां से ड्राइवर की स्टीयरिंग मोड़ ओ स्टीयरिंग बोला हां आज्ञा अरे कौन हले अंके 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 काके आइए। तो भारी जा गाड़ी पे ले आई अरे भारी जा बोले कौन कर देलु रे तमा कहलो बाहरी जा तू बाहरी जा बोली कहली आउ तू बुझी पाले नु नहीं आइडिया एटा तो कुटुंब बड़ा सुंदर रे होइले सुंदर रे बोला पदान र कांदले बारे झाड़ा बोइले ले होई छै इंदी रे हां मूर्ख पिला तो ओडिया बुझा पड़नी आउ अरे भारी जा बोले बाहर कर देलु कुटुंब बोइलो बसे देलु हां बुझी पाले नहीं आइडिया अरे एटा तो पिलर मा ओ मु डिस्को डागर मम्मी हां हाय हाय ओए आजा मोरू अरे कौन है मोड़ कौन इतना कर तू एन मोरू छै अरे तू उठा उठा उठे भी ए क्या है ना क्या जगह हां क्या हां क्या है क्या हला आए। तो कथा नहीं रछि नहीं डाके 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 हाँ। आ दुरु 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 अरे मनीष आइए तो मनीष पिला ना पशु पिला रे हम मन से भी मूर्ख पिला से मनीष पिला को पशु पिला ना किला होगी रे कहलो डाकोली एटा केइंदा खाउजी एटा कोटी का झे जाचू ओ ठीक है हुची कटक शहर रो झियो आ कटक शहर रो झियो काली जाइथिले आजा जाइथिलु जाइथिले काली जाइथिले कटक सती भीड़ प्रबल काली जाइथिले कटक सती भीड़ प्रबल फसरे नियानी तो पाए घोड़ा बालो बालो डाला दिलु ए काली कटक जाइथिलु हां और तो कोठ होउछ रे मो आस्का टोकाई किया बदनाम तो का आस्का शहर टाउन धन प्रबल करी आस्का टाउन शहर धन प्रबल करी आस्का बांगला बदली खाई दे लिले भाई मूर्ख पिला अरे भाई केइंदा डाकिला होगी रे दिन आजा से कटक शहर झियो ताके मंगे के डाकिली डाके दबा जा हां घर तू सुंदर दिसे घर दिसे घर सुंदर दिसे घर दिसे रे बाप आइला आइला तब से महापुर कथाटा कहि दे এইটা কি আইবা না हरि अर्जुन হ্যাঁ এইটা সে আইবা এইটা দেই দে পড়া କିଏ ଆଇଲ কি আইবা अरे हरि अर्जुन হ্যাঁ হরি अर्जुन महापुर টাকা অটো না দি अरे मूर्ख पिला ओडिया कथा ता नाम ता होची अर्जुन অর্জুন মহাপ্রভু এইটা ঝাড়ু মার দে পড়া ଆମ ସାହିରେ ଅର୍ଜୁନ ତମ ଘରର ଅର୍ଜୁନ ଓ ମା ସିଏ ଆଇଲେ ମୁଁ ଝାଡୁ ମାରିବି ବୋଲି ହଁ ମୁଁ ଝାଡୁ ମାରିବି ଯେ ଆଗେ ତ ନାହିଁ ଲାଉଥରେ ମୋ କଥା ଶୁଣିବୁ ନା କେ କଥା କହୁଥିଲ ନୁଖୁ ମାଉସ ସ୍ତ୍ରୀକେ ପୁରୁଷ ମୁଣ୍ଡକୁ କୁଣି ନାକୁ ଏ ଯାହା ତୁ କହିବୁ ତାହା ମୁଁ କରିବି ସିଂହ ମାත ଖାଇ ନେବି ଘରେ ତୁ ରହିବୁ ସେଇ ନବାଲି ତମରେ ଆରେ ଆହୁରି କଣ କରିବି ଜାଣିଛ कौन रे ମୋ ମାଇକୁ ଆଉ ନାଟ ଗାଡିରେ ଆଣି ମିଶାନ୍ତେ ବେଶୀ ବିଜାର ହେଇଲାଣି ଜାଗା ହେଲେ ହଉନି ଏ ଅନ୍ନ ଭାଇ ବିଚାରିଆ କରିଦଉଛି बेचारिया करछ ଆଉ ନାଟ ଗାଡିରେ ଆଣି आ काहिर आनु रे ଆଉ ଗୋଟେ ଜିନିଷ ଆଣି ଆଣିବେ हटू ଫଟୋ ଫଟିଆରେ ବସେଇବି ତତେ ଫଟୋ ଫଟୋ କରି ଚାଲିବି ଫଟୋ ଫଟିଆରେ ବସେଇବି ତତେ ଫଟୋ ଫଟୋ କରି ଚାଲିବି ଫଟୋ ଫଟୋ ଯାହା ତୁ କହିବୁ ତାହା ମୁଁ କରିବି ଶାନ୍ତେ अरे ସବୁ ମାନେ ମଦ ଛାଡିଦବୁ
ଟିକେ ଟିକେ ହେଲେ କେତେବେଳେ ଖାଇନି ନାଇଁ ହଉ ଛାଡେ ଗଞ୍ଜି ଗଣ୍ଡେ ଦିନ ତ ମେଳା ଫେଳା ହେଲେ ନାଇଁ ମେଳା ଫେଳା କିଛି ନାହିଁ କିଛି ନାହିଁ ଛାଡେ ଆପୁ আপু বলে ছাদে ଛୋଟୁ ছোট ছাড়লে পুটু ଭଲ ହବ ମଜା বলে মতে মরিয়া কথা কହୁଛୁ ତୁ ମରିଗଲେ ଭଲ ହବ ନା ମୁଁ ମରିଗଲେ ଭଲ ହବ ହଁ ଆଉ ଗଲା ଲାଇନ ଲଗେଇବା ପାଇଁ ଆଉ ମୁଁ ମରିଗଲେ ଥୋ ମା ଏ ଜାଣି ନଥିଲେ ତୁ ମଲେ ମୁଁ କଣ କରି ଜାଣିଛୁ ନା କଣ କରିବୁ ରଙ୍ଗ ଶାଢୀ ଚୁଡି ପିନ୍ଧିକି ମୋ ବାପା ଘରକୁ ଚାଲି ରଙ୍ଗ ଶାଢୀ ଚୁଡ଼ି ପିନ୍ଧି ପଳଉ ହଁ ଯୁବାରୀ ହଁ ଯୁବାରୀ ପଳେଇବି ସତରେ କହୁଛୁ ପଳେଇବି ନାଇଁ ମତେ ତ ହୁକୁ କହୁଛୁ ନାଇଁ ନାଇଁ ମୁଁ କହୁଛି ତତେ ମତେ ହୁକୁ କହୁଛୁ ହଁ ତୁ ଯା ତ ବୋପାରୁ ଯିବି ତ ଆଉ ମୋ ପିଲାଙ୍କୁ ନେଇ ତା ମାମୁଁର ଛାଡ ମୁଁ ସିଧା ମୋ ଶ୍ୱଶୁର ଆଉ କୋଉ ବଡ କଥାଟେ କହିଦେଲୁ ଲୋକ ଅଲଗା ଅଲଗା ପରା ଆଜ୍ଞା ହଁ ଅଲଗା ଅଲଗା ପରା ଅଲଗା କେମିତି ତା ବୋପାର ଅଲଗା ମୋ ଶ୍ୱଶୁରର ପିଲାର ମାମୁଁ ଅଲଗା ଆଁ गे गे ଗେଟ୍ ବଜାର କଣ ସମସ୍ତ ଉପରେ ଚଢି ଯାଉନି ଆରେ ଭାଇ ଆଜ୍ଞା ନାହିଁ କରୁଛି ରେ ହଁ କହିଦେ ଛାଡୁ ମାରଦେ ପଳେଆ ଝାଡୁ ମାରିଦେବି ହଁ ହଁ ଛୁଟୁ ଛାଡି ଦଉ ନା ଛାଡେ ସବୁ ଛାଡେ ହେଲା ଝାଡୁ ମାରି ମାରି ଗଲା ମଦିନା ପାଣି କଟନାର ପାନା ଦୋକାନା ନମନା ଶୁଖିଲା ଗୁଆ ଫୁଟେଇ ପଡିବି ତୋ ପାଖରେ ଦୌଡ଼ି ଦେବି ଅନାବେ ମୋର ଝାଡୁ ମାରିଦେଲି ଆମ ମାମୁଲି ମାଗେ ଶାନ୍ତେ ହଁ ମୋ ମାଇକ କହିଲା ମାମୁଲ ଆରେ କି ମାମୁଲ ରେ ସତ କଥା ସାନ ଟିକେ ବଡ ଟିକେ ସଟ ଟିକେ ମୋଟୁ ଟିକେ ମାଗୁ କଣ ମାପ ଦେଉ ମାମୁଲ ମାମୁଲ ଆରେ କଣ ମାମୁଲ ହେଲେ କଣ ବୁଝିପାରିଲେନି ବୁଝିପାରିଲ ନାଇଁ ନାଇଁ ଆମେ କାମ କଲୁ ଆଜ୍ଞା ଆମ ଦରମା ଦିଅ ଆଜ୍ଞା ଆରେ ମୂର୍ଖ ପିଲା ତମେ କାହାର କାମ କଲ ତମର ଆମକୁ କିଏ ଡାକିଲେ ଆଜ୍ଞା ମୁଁ ଡାକିଲି ତମେ ଡାକିଲେ ତମେ ଦବ ମୁଁ ଡାକିଲି ମୁଁ ଦେବି ଆରେ ପଏ ଆମେ ସମସ୍ତେ ନାଚ କରିବା ଅଛନ୍ତି ହଁ ଯାହାର ଲାଟ ଲାଗିଛି ସେ ପଇସା ଦେଇକି ଆଣିଛି ତାଙ୍କୁ ଯା ସେ କର୍ତ୍ତବ୍ୟ ଶୁଣି ମାଗେ ହେଠି ନଣ୍ଡା ମୁଣ୍ଡ ଯୋଉଠି ହାତ ପକା ସେଇଠି ଦତ୍ତ ଗୁଣ ଆଚ୍ଛା ମୋ ସାଥି ଆଜ୍ଞା ମାମୁଲ ଦିଅ ଆଜ୍ଞା ଘର ମାମୁଲି ଆଣ ହେ